उद्यानटा सतरे केड़े सुंदर देखा जाउछि। सात किलो आ ए उद्यान रे ए फूल माने केते जे फुटी अछंती। आले बोला आ से फूल परे ए भ्रमर गुडा का केते सुंदर भाबरे तांको चुम्बन करछि रे सखी। इमा हेले जानि छ सखी पाण किलो आज ना ए फूल ए भ्रमर मन को देखि मते तमन किछ कहबा पई चाहूछि। 7 किलो हेले सखी बोला तमन मन दे सुनिबा त हालो ताहेले मन दे सुनिनियो। ठीक अछि देखलो देखा सखी ए फूला डाकू अछि। देखलो देखा सखी ए फूला डाकू अछि। भ्रमर फूले फूले उड़ुछि। केड़े से निरीमा की मन जाउछि लगी ता प्रति लोभ मन काहे की। चुटकी देउछि धकी खाएलो सतेलो चुटकी देउछि धकी। शोभा विकास कर धराने फूल साजी अछि अबानी सबु जपल बेटानी दिए ओढ़नी। साजी अछि अबानी फूल साजी अछि धरानी सबु जपल बेटानी दिए ओढ़नी। रोहित गीता चले देखुछि चुटकी उड़ी जाउछि खाएलो सखीलो चुटकी उड़ी जाउछि। अले सखी आले बोला सुनिल तम मनर कथा। आलो ले बा हाल सखी आमे ठीक जानिथिलो तमे कोन भाबुथिलो हला माने ए पा हाल सुनिबा हाल सखी ए पा सखी आलो सखी राजा बारी केते हुआ तुम्हें जगाली काकुलो प्रेमा करो कही दे तो माना खुली। आलो सखी राजा बारी केते हुआ तुम्हें जगाली काकुलो प्रेमा करो कही दे तो माना खुली। जमाना देखी राजा बारी
ତମମାନେ ସବୁ କଣ କରି ଯାଉଛ? ହ୍ୟାଲୋ ସଖୀ, ହ୍ୟାଲୋ ସଖୀ। नीली नीली आखी जे मालो देखू केते सपना केहू रसिया को बिचारा भांगी देवे तू मनमाना नीली नीली आखी जे मालो देखू केते सपना केहू रसिया को बिचारा भांगी देवे तू मनमाना ତମମାନେ ଭାରି ଦୁଷ୍ଟ ହେଲଣି। 7 କିଲୋ ସତରେ ତମମାନଙ୍କୁ କିଛି କହିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେଲେ ତମେ ଅନେକ ଗୁଡ଼ାଏ କଥା କହିଦିଅ। ଆପା ହ୍ୟାଲୋ, ଆମେ 4 ଜଣ ଭଉଣୀ ଟିକେ ଥଟା ମଜା କରିଦେଲେ ବୋଲି ରାଗି ଯାଉଛ ମା। ଆରେ ନାହିଁ ନାହିଁ, ଆପା ଆମେ ତୁମ ସଦନା କଥା ମୁନି। ଆରେ ମୋ ସହିତ କଥା ହବନି? ଆରେ ସତ କହିଲା, ସତରେ ମୋ ସହିତ କଥା ହବନି? ଆଲେ ଆରେ ତମମାନେ କଣ ହେଲା ଏମିତି ମୋ ଉପରେ ତମମାନେ ମୁହଁ ଫୁଲେଇ ଦବ? ଆଲେ ସେଠି ମାନେ ତମମାନେ ହଉଛ ମୋ ପିଲାଦିନର ସାଙ୍ଗ, ଆଉ ତମମାନେ ଯଦି ମୋ ସହିତ କଥା ନ ହବ ମୁଁ କୁଆଡ଼େ ତମମାନଙ୍କ ବିନା ବଞ୍ଚି ପାରିବି? ଆପା ହଁ ଏବେ ପରା କହୁଥିଲ ଏଇଟା କଣ କହୁଛ ବୋଲି? ଆରେ ସେଟା ପରା ମୁଁ ଥଟ୍ଟା କରୁଥିଲି। ସତରେ? ହଉ ଛାଡ଼ ସେ କଥା, ଆମେ ବହୁତ ଦିନ ହେଲା ଲୁଚକାଳି ଖେଳିନି। ଆଜି ଟିକେ ଏ ଉଦ୍ୟାନ ଭିତରେ ଆମେ 5 ଜଣ ଲୁଚକାଳି ଖେଳିବା। ସତରେ ବୋଇଲା? ହ୍ୟାଲୋ ରେପା ସଖୀ, ପ୍ରଥମେ କଣ କରାଯାଏ ଜାଣିଛ ନା? କଣ କରାଯାଏ? ଇମା ସେଟା ବି କହିଦେବାକୁ ପଡିବ ବୋକି। ହଁ ଏପା ପ୍ରଥମେ ଆମେ 5 ଜଣ ନା ପାଲି ପକେଇବା ଲୋ। ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ଚାଲ। ହ୍ୟାଲୋ
आजकल बाटे घाटे फोने ढुका ढुकी हो चतिरा बने पताए